रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। धोखा से बोला के उनका घर में बैठल, घर में बैठा के उनका बतिया बतैल। धोखा से बोला के उनका घर में बैठल, घर में बैठा के उनका बतिया बतैल। ऐसन काहे गलतिया कैल दाना हमके बता। ए भौजी ले लिहलू हो, ए भौजी ले लिहलू छोटुआ के जनामा, शादी के बहाना मानू हो। ए भौजी ले लिहलू छोटुआ के जनामा, शादी के बहाना मानू हो। भौजी तोहरो कहानामा काहे खातिर ले भौजी छोटुआ के जनामा। माई लेख मननी भौजी तोहरो कहानामा काहे खातिर ले भौजी छोटुआ के जनामा। मारे के रही तमार तय भौजी दोनों के साथ। ए भौजी ले लिहलू हो, ए भौजी ले लिहलू छोटुआ के जनामा, शादी के बहाना मान हो। ए भौजी ले लिहलू छोटुआ के जनामा, शादी के बहाना मान हो। सोचले पापा आरती के बतिया, तानी गस रखले माई लगाई के छतिया। तानी को न मनले पापा आरती के बतिया, तानी गस रखले माई लगाई के छतिया। काहे ऐसन कैल भैया दाना हमके बता। ए भैया ले लिहलू हो, ए भैया ले लिहलू छोटुआ के जनामा, शादी के